अर जरूरत पड़ी तो तन्ने भी डिगा दूंगा। जनक, हाथ मत लगा दिए। अच्छा, तेरे हाथ में। माँ, माँ। माँ, जब मैं थारे खातर बोझ सूं ना, तो यो बोझ थाम मत ल्यो। मैं खुद अपने पैरां पे खड़ी होके अपने खातर छोरा टोह ल्यूंगी। तन्ने अच्छे और बुरे का ना बेरा, यो समाज कतरा चाल्या करे तन्ने बेरा सै? जै तन्ने यो कदम ठा लिया, तो समाज के ताने सुण सुण के अर तेरा बाबू तो जिंदे जी मर ज्यागा। प्रिया, तन्ने के लागे है, अपने घर आले अपने रिश्ते खातर मान जाएंगे? मुश्किल सै जनक, अर तेरी फैमिली में तो बस तेरा बाबू सै, के बेरा तेरी खुशी खातर वो हाँ भी कर दे, पर मेरी फैमिली का तो मन्ने बहुत मुश्किल लागे है। फिर तू रह लेगी मेरे बिना? तू पागल सै के जनक? आज तो या बात कह दी है, आगे तै ना कह दिए। तेरे बिना रहना तो बहुत दूर की बात, मेरे तो या बात सुण के इब्बे धक धक होगी। मेरी इतनी आदत ना पाले, आगे का किसे ने ना बेरा के होगा के नहीं। जनक, इसी सी बात क्यों करे है? याद कर, तन्ने मेरे तै फ्रेंडशिप करण खातर कितने चक्कर काटे थे, और इब तू इसी बात करे है। प्रिया, दूर तो मैं भी ना होणा चाहता तेरे तै, पर सब कुछ अपने हाथ में थोड़ी है। अपने ऊपर समाज के, अपने परिवार के सौ बंधन सै। जनक, मैं तेरे खातर सारे बंधन तोड़ण ने तैयार हूँ, बस तू मेरा साथ ना छोड़िए। एक दूसरे का साथ देणा तो अपने हाथ में है। ठीक सै, साथ तो ना छोड़ूं मैं, पर तू एक काम करिए, घरां जाइए अर घरां जाके बात करिए अपने बारे में, फिर के कहें मन्ने बताइए। ठीक सै, मैं बात कर लूँगी। ठीक सै प्रिया। हाँ। आ गए सना? हाँ, आ गया। बैठ जाओ, मैं पाणी ल्याऊँ सूं आप खातर। ले। लो, पाणी पी लो। बाहर तो बहुत गर्मी पड़े है, सब क्यां तपे है। हाँ सना, बाहर तो बहुत लू चाले ताती। ये ठंडा पाणी पी के भीतर में सीळक सी मिली है। अच्छा, न्यू बताओ, जिस काम खातर गए थे, वो काम होया कि ना होया? देख, मेरा तो छोरा भी पसंद आ गया अर घर बार भी, अर मन्ने तो एक आध माणस पे बेरा भी काढ़या, सब ठीक ठाक बताऊं उस परिवार ने। सुणो, इसा रिश्ता के रोज रोज मिले सै, फेर क्यूँ देर करी? चट मंगणी पट ब्याह कर द्यो। न्यू क्यूकर कर द्यां? एक बार प्रिया तै भी तो बात करणी पड़ेगी। वे छोरी देखण आवैंगे अर हम छोरा देखण जावांगे, टेम तो लागेगा। न्यू खड़ी चोट थोड़े होया करे ये काम। प्रिया क्यूँ नाटेगी? जब बढ़िया परिवार सै तो वा भी मौज तै रहेगी। बताऊँ के दिक्कत सै? अरे दिक्कत आली बात कोनी, एक बार प्रिया की सहमति लेणी भी जरूरी सै। न्यू बिना बूझे थोड़े कर द्यांगे रिश्ता। कोई ना, आप उसकी चिंता मत करो, आज वा कॉलेज में तै आवैगी तो मैं उसतै बात करूँगी। ठीक सै, कर लिए फिर। बाबू, कल मैं खेत में ना जाण पाऊँ, तो तू ले आइए ज्वार का भरोटा। कोई ना बेटा, ज्वार का भरोटा तो मैं ले आऊंगा, पर बात के हुई सै? बाबू, कल कॉलेज में मन्ने कुछ काम है, तो लेट हो जाऊंगा, अर पहले ही बताणा अच्छा रहे, कदे तू मेरी बाट देखे। कोई ना बेटा, तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे, घर के कामां ने तो मैं आप देख लूंगा। न्यू सै बेटा, पढ़ लिख के सुथरी सी नौकरी मिल जा, तो तेरी जिंदगी बन जाएगी। सब कर लूंगा बाबू मैं, तन्ने मेरी चिंता करने की कोई जरूरत ना है। न्यू सै बेटा, नौकरी लागे पाछे तेरा ब्याह हो जाएगा, घर बस जाएगा, अर मेरा ये रोट पाथण तै पैंडा छूट जाएगा। बाबू, मैं आप कर लूंगा ब्याह, अर ब्याह खातर नौकरी जरूरी ना है। बेरा ना भाई, यो के करेगा? बाबू। हाँ भाई। के कर रहा है? के मना बस होक्का भर के बैठा था भाई। मन्ने मेरा चाचा रणधीर मिला था। अच्छा, के कहवै था? प्रिया खातर छोरा बतावै था उसकी जाण पछाण में। भाई, छोरा तो मैं भी देख के आया हूँ आज एक, पर उससे पहले एक बार प्रिया तै तो बात करनी पड़ेगी। कोई ना बाबू, प्रिया कॉलेज में तै आ ज्या है, उसतै बैठ के बात कर लेंगे। ठीक सै फिर, तेरा चाचा बतावै वो छोरा भी देख लेंगे अर मैं देख के आया हूँ वो भी, जुणसा बढ़िया लागेगा वो तय कर देंगे। हाँ बाबू, वा तो संजोग की बात सै, जड़ै मिलेंगे उत काम बनेगा। हाँ, वा बात तो सै भाई, लेकिन आपां भी तो अपनी कोशिश करां, बढ़िया ए जगह रिश्ता करांगे। हाँ बाबू, अन दोयां देख ल्यो, नहीं तो बाकी बाद में देखने पड़ेंगे। ठीक सै, फेर प्रिया आ जा, उसतै बात कर ल्यां पहले, पाछे का काम तो बाद में करांगे। ठीक सै बाबू। प्रिया, आगी बेटी? हाँ माँ। आज तो बेटी कॉलेज तै किमे लेट हो रही सै। माँ, आज पहलड़ी बस निकल गई, दूसरी में आई सूं। ठीक सै, तो रोटी पाणी खा ले। ना माँ, इबे भूख कोनी, मैंने जूस पी लिया था। तो आजा बैठ, मन्नै तेरे तै एक जरूरी बात करनी सै। हाँ माँ, बता के कह थी? बेटी, बात या सै, तेरा बाबू आज एक रिश्ता देख के आया तेरे खातर। माँ, थारे के रिश्ता रिश्ता हो रही है इब्बे? पहले आखिरी साल है, पढ़ाई तो पूरी कर लेण द्यो। बेटी, 2 महीना में तेरा यो साल भी पूरा हो जाएगा, फिर जितना तावला तेरा ब्याह हो जा, म्हारे भी सिर पर तै बोझ उतर जाएगा। माँ, जै मैं थारे खातर बोझ सूं ना, तो यो बोझ थाम मत ल्यो। मैं खुद अपने पैरां पर खड़ी होके अपने खातर छोरा टोह ल्यूंगी। बेटी, मेरा यो मतलब ना था, जब तक जवान छोरी कंवारी बैठी हो ना, तो माँ बाप का फर्ज पूरा ना होता। माँ, जै इतना पढ़ के भी चूल्हा चौका ही करना था, तो क्यों थामने मेरा टेम खराब करया अर क्यों थारे पैसे खराब करे? माँ, मैं कोई बढ़िया सी नौकरी देख के अपने पैरां पर खड़ी होके ब्याह करवाऊंगी। बेटी, तन्नै नौकरी करण की के जरूरत सै? तेरा बाबू जो छोरा देख के आया सै ना, वो सुथरा भी सै और खानदानी भी सै और वो नौकरी भी लाग रह्या सै। माँ, एक ए छोरा है के वो दुनिया में? जै अपने पैरां पे खड़ी होगी तो छोरे आले आगे पीछे फिरेंगे। माँ, के बात चाल रही है? प्रिया के रिश्ते आली है बात बेटा, बैठ जाओ। बेटी प्रिया, तेरी माँ ने बता दी के? मन्ने तेरे खातर एक रिश्ता देख राख्या सै, और मेरा तो उनका सिस्टम बढ़िया समझ में आया। जै तू कहती हो तो मैं आगे बात बढ़ाऊं। बाबू, साची बात तो या है, मैं इब्बे ब्याह ना करना चाहती। क्यों, सारी उम्र कुंवारी बैठने की सलाह है के तेरी? ना भाई, मैं अपनी पढ़ाई पूरी करके अपने पैरां पर खड़ी होऊंगी, फेर ब्याह करवाऊंगी। किम्मे ना धरया इन्हां बातां में, तू किते जज बने ने, यो अपना साल पूरा कर ले और अपने पीले हाथ करवा ले और अपना घर बसा ले बावली बेबे। भाई। बेटी, ठीक कहवै है राज, तन्नै नौकरी करण की जरूरत है कोनी। मैं जेड़ा रिश्ता देख के आया सूं, उड़ै तू राणी के ज्यूं राज करेगी। फालतू सोचण की के जरूरत सै? और के, इसा ठाडे ब्योंत का रिश्ता बार बार ना मिल्या करे। हाँ करके ए कोड नो प्रिया। बेटा, मन्नै तो इसतै सारी कह दी, इब ताम और समझा के देख ल्यो। बेटी, जै और किमे बात सै तो वा बता दे, तू क्यों नाटण लाग रही है रिश्ते खातर? बाबू, और के बात हो थी? तो बस फिर बाबू, तू हाँ कर दे। एक दिन दो आदमी ले जाके उनका घर बार देख आवांगे, अर वे एक दिन आके प्रिया ने देख जांगे। इसके पेपर खत्म होते ही इसके फेरे फेर देंगे। भाई, तू मन्ने इस घर में देख कर राजी ना है के? तन्ने बड़ी तावळ लाग रही मन्ने विदा करण की। बेटी प्रिया, ठीक कह सै तेरा भाई, आज नहीं तो काल आगले घर तो जाणा सै, तू कब लग उरै बैठी रहेगी? प्रिया तो हरख मान गी। कोई ना बाबू, घणा मत सोचो। ऊँ भी प्रिया की ब्याह की उम्र हो रही सै, क्यों घर ने बैठा के राखी, ब्याह थ्या के कोड न करो। हाँ स्याणा छोरा, या बात तो सही कह सै। चलो देखांगे। इब के करूं? ना तो जनक के बारे में बता सकती माँ बाबू तै, और ना इस रिश्ते की हाँ कर सकती। जितने दिन टाला जावेगा ना, उतने दिन टालूंगी बात ने। और तो के करूं, देखूंगी, काल जनक तै बात करूंगी, वो के कहे। इब तू ए बता, मैं के करूं? प्रिया, मन्ने तो तेरे ते पहले ही बताया था, अपने रिश्ते ने घणा दिन ना छुपा सकां। जनक, जिस हिसाब तै मेरे घर आले बात कर रहे थे ना, मन्ने तो इसा लागे वे तावळा ही मेरा रिश्ता किते और कर देंगे। मन्ने तो पढ़ाई का बहाना बना के बहुत कोशिश करी है बात टालण की। फिर जब तो कहूँ था कि तू थारे घर का दे अपने रिश्ते की बात कर ले। जनक, डर लागे था मन्ने तो, मेरी तो हिम्मत ही ना हुई। फिर भी अपने धोरै तो कोई चारा सै कोनी। तू थारे घर का ते बात कर ले, मैं अपने घर का ते बात कर लूंगा। चल ठीक सै, मैं हिम्मत सी करके करूंगी बात। बाबू, मन्ने तेरे ते एक बात करनी है। बोल बेटा। तू मेरा ब्याह करण की कह रहा था ना? हाँ बेटा, पर पहले नौकरी तो लाग तू। बाबू, मन्नै कह्या था ना तेरे तै, मन्नै ब्याह करण खातर किसे नौकरी की जरूरत ना है। बेटा, अपणे घणे किल्ले तो सै कोनी, अर बिना नौकरी कुण छोरी देवैगा आपां नै? बाबू, छोरी मन्नै खुद देख राखी है। अच्छा, कुण सै बेटा? बाबू, वा मेरे गेल्या कॉलेज में पढ़ै है। हम एक दूसरे नै बहुत पसंद करां हां, अर मैं उस्से गेल्या ब्याह करणा चाहूँ हूँ। बेटा, अपणी जात बिरादरी की तो सै नै? हाँ बाबू। बेटा, यो समाज के कहवैगा अक छोरे नै खुद बहू देख ली, बड़े बुड्ढां की कोई पूछै कोनी। बाबू, या पुराणी सोच सै, आजकल सब एक दूसरे नै पसंद करके ब्याह करै हैं। बेटा, मैं तो तेरी खुशी में ही राजी सूं, मन्नै तो कोई दिक्कत ना सै, पर उसके घर आळे भी राजी होणे जरूरी सै। बाबू, वा आप मना लेगी उनके घर कां नै। माँ गेल्या इब्बे बात करूँ अक थोड़ी देर बाद? न्यू करूँ हूँ, थोड़ी देर बाद ही बात करूँगी, पहले थोड़ा सा माहौल बना ल्यूँ उस ढाल का। बेटी प्रिया, आ गई? फिर उड़ै खड़ी खड़ी क्या सोचै सै? कुछ ना माँ। बेटी प्रिया, आज तेरे बाबू नै पकौड़े बणवाए सैं अर रसोई में चा भी बणी धरी सै। जा, चा अर पकौड़े खा ले। ठीक सै माँ। बाबू, पाणी दिया तो कपास किमे आई तो ऊपर नै। हाँ, शुरू शुरू में तो भाई जमा ए छिद्दी दिखै थी, इब तो किमे ठीक ठाक दिखै है। तो निनाण कढवा दी उसमें? हाँ, निनाण तो भाई इब छोटी है, 10-15 दिन और डट ज्या। रसोले गैल दबाएगी किमे न किमे। इतना और काम कर ले, इन काकड़ियां में चलाए दे ना लेन। चलाऊंगा बाबू, 2-2 घंटा मारूंगा छिट्टा। ये उरै सी छिद्दी छिद्दी दिखै हैं, उरै कै तो गाढ़ी है, यो बीज में फर्क सै, किमे धरती में कमी आ रही है। या कमी लागै बाबू मन्नै। न्यू करिए, इब का पलाव कढवा दिए इसनै, काकड़ी बवाए पाछै, अर देसी खाद गिरवावांगे पाँच सात थैली, जब किमे धरती में जान आवैगी। सही कह बाबू, आगे उपजाऊ शक्ति खत्म हो रही सै। तू कहती इबकाला में देसी खाद गिरवा दूंगा अर पलाव मरवा दूंगा, आगली फसल बढ़िया हो जाएगी। हाँ, न्यू ही करांगे भाई। इब न्यू कर, मन्नै वे दो ज्वार के भरोटे काट राखे हैं, तेरा ताऊ राम सिंह आला ट्रैक्टर खड़्या, उसमें गेर लेइए, मैं चालूं इतणे घरां। ठीक सै बाबू, मैं गेर ल्याऊंगा। हाँ। बेटी प्रिया, पी ली चा? हाँ माँ, पी ली। पढ़ै तो पढ़ ले, ना थोड़ी देर बाद आराम कर ले बेटी। माँ, एक बात बता। हाँ। बाबू ने जो मेरे खातर रिश्ता देख्या था, उसका के चाल रहा है? चालणा के सै बेटा, तड़कै तेरा बाबू अर भाई अर काके ताऊ देख के आवेंगे छोरे नै, जच गया तो कर देंगे। माँ, बाबू तै न्यू कह देना, काल ना जावै। काल ना जावै? क्यों? माँ, वो किमे बात सै वा बता, के बात होगी? माँ, मन्नै एक छोरा पसंद कर राख्या है मेरे खातर, और मैं उस्से तै ब्याह करूंगी। मन्नै उसके अलावा और कोई पसंद ना आवै। बेटी, के कहवै है तू यो? तेरा दिमाग तो ठिकाणे पर सै नै? क्यों बावली बावली बात करै सै? तन्नै बेरा भी सै, तू के बोलण लाग रही सै? माँ, जो बात थी वा मन्नै तेरे तै बता दी। जनक नाम का छोरा है और मेरी गैल्या कॉलेज में पढ़ै है। हम एक दूसरे तै बहुत प्यार करां हां और मैं उस्से गैल ब्याह करूंगी। मेरा किते और ब्याह करण की सोचियो भी मत। बेटी, तेरे में इब बाळक बुद्धि सै, तन्नै आच्छे और बुरे का ना बेरा। यो समाज कतरा चाल्या करै तन्नै बेरा सै? जै तन्नै यो कदम ठा लिया तो समाज के ताने सुण सुण के अर तेरा बाबू तो जिंदे जी मर ज्यागा। माँ, मेरे में कोई बाळक बुद्धि ना है, सारी समझ है। 21 साल की हो रही हूँ मैं। मैं अपने अच्छे बुरे के बारे में सोच सकूँ हूँ। मेरे तै ज्यादा ज्ञान देने की जरूरत ना है। वाह बेटी वाह, आज तू हमनै ज्ञान का पाठ पढ़ावैगी। हमनै तो बेरा ए ना था तू इतनी बड्डी होगी सै। प्रिया, हमनै तू बाहर पढ़ण के भेजी, तेरे तो परै निकल आए। मन्नै अर बाबू नै तेरी सारी बात सुण ली, our new भी बेरा पाट गया कि तू पढ़ाई के नाम पै के गुल खिलाण लाग रही है। भाई, जब थमनै सारी बात सुण ली ना, तो न्यू भी सुण लिया होगा कि ब्याह के बारे में मेरा के फैसला है। छोरी, तू आज हद नै पार कर रही सै। इसा के प्यार का भूत सवार हो गया जो हमारे इतने सालां के प्यार नै भी भूल गई? बेटी, हम इसे समाज में रहवां हां, जड़ै आज भी रिश्ता बड़े बुड्ढ्यां की मर्जी तै होवै सै। कोई भी रिश्ता समाज की सहमति के बिना ना होता। अर जो तू इतने दिन तक टाल मटोल करण लाग रही है ना, हमनै सब बेरा पाट गया। कुछ ना बाबू, इसकै थप्पड़ां कै सर रही है। दो थप्पड़ां में इसका प्यार का भूत परै पावैगा अर कहती बस सीधा करूं। ना बेटा ना, जवान छोरी सै, हाथ उठाणा भी ठीक कोनी। प्रिया, एक बार और सोच ले, तेरे धोरै एक दो दिन का टेम और सै। जै राजी राजी मान गई तो ठीक सै, ना फेर हम अपणी मर्जी तै तेरा रिश्ता आप कर द्यांगे। बाबू, जनक में के कमी सै? वो भी तो छोरा ही सै, पढ़ाई में भी होशियार है और मन्नै सारी जिंदगी खुश रखेगा। लव मैरिज में आज तक कोई खुश रहा है के? रहा हो तो बता। क्यों प्रिया अपनी जिंदगी खराब करण लाग रही है? हम तेरे अपने सां, तेरा बुरा ना चाहवां। हाँ बेटी प्रिया, हमने भी तेरी खातर बढ़िया रिश्ता टोह राख्या सै, छोरा भी सुथरा सै अर घर का प्योद भी बढ़िया सै। माँ, छोरा सुथरा होण तै अर ब्योंत ठाडा होण तै मेरी खुशियां की कोई गारंटी सै? कोनी नै। मेरी खुशियां का भी कोई मोल होगा और मैं जनक गेल्या ब्याह करके खुश हूँ। क्यों थाम सारे मिलके मेरी खुशियां का गला घोटण की कोशिश कर रहे हो? के मैं अपनी जिंदगी भी अपनी मर्जी तै नहीं जी सकती? छोरी, बहुत सुण ली है तेरी। तड़कै हम जाण की टाल भी कर देंगे, पर दो दिन पाछै तेरी एक नहीं सुणां। और अच्छी ढाल सोच विचार कर ले और बता दिए हमने। अर सुण ए, कौण सा जनक पनक है? जो उसतै बात करती पागी अर जब मिल ली, तो तेरी खैर नहीं, दोनों नै जान तै मार दूंगा। बस बेटा, रुक। माँ, मन्नै बता दी है, मैं किसे की नहीं सुणूंगा, जान तै मार दूंगा दोनों नै। बस बेटा बस, इतना छो ना ठाया करै, या तो पागल हो रही सै कती। छो ठाण का काम या कर रही है माँ, समाज में हमने रहना है, या तो चली जागी। बता रहा हूँ, समझ जाइए। देख ले बेटी, इब भी समझ जा, जब छो छो में यो छोरा किमे कर गया तो मुश्किल हो जाएगी। यो सारा घर बर्बाद करवावेगी तू, और किमे ना करै। हेलो। हाँ प्रिया। जनक, आज मन्नै मेरे घर क्यां तै बात करी अपने रिश्ते की। फिर? मेरे घर के तो अपने रिश्ते के खिलाफ हैं और उननै न्यू कही है, ना मन्नै तेरे तै बात करनी और ना तेरे तै मिलना। फिर तू के चाहवै है बे? ज्यूकर तू कहवैगा, मैं तो न्यू ए कर ल्यूंगी। रह लेगी मेरे तै दूर? जनक, तू पागल सै के? इब मैं घणी तेज आवाज में बोल ना सकती, जे किसे नै सुण ग्या तो मेरा फोन और खोस लेंगे। सुण ए, काल मैं मेरे बाबू नै थारे घरां भेजूंगा बात करण खातर। जै थारे घर के मान गए तो ठीक है, ना फिर एक ए रास्ता है। म्हारे धोरै एक दो दिन का टाइम सै बस, जल्दी किमे सोच। तू चिंता ना करै, काल पाछै सोचांगे के करणा सै। ठीक। देख्या बाबू, मैं कहूँ था ना उस दिन कि इसका टेम सिर फेरा फेर द्यो। अरे मैं तो उस्से दिन की कोशिश करण लाग रह्या हूँ, पर कोई ढंग का रिश्ता समझ में आवैगा जिद्दे तो करांगे। कोशिश या ए सै स्याणा, कोई बढ़िया सा बाळक देख के अर इसके फेरे फेर द्यो। यो ही करणा पड़ेगा इब तो, और चारा भी के सै म्हारे धोरै। थोड़ी ही ढील और देते, या नाक कटवावैगी समाज में म्हारी। अरे बाबू, इसके पेपर होंगे ना, तो मैं जाऊंगा इसके साथ, एकली कती नहीं जाण दूं। ठीक सै, पेपरां में इसके साथ ही जाइए। अर स्याणी, घरां तू ध्यान राखिए, कित आवै सै, कित जा सै, के करै है। ध्यान तो राखूं सूं स्याणा, पर के करूं, बाळक पै घणी दाब भी ना दई जा। तड़कै किमे आच्छी न्याऊ कर दी तो भी मुश्किल हो जाएगी। फिर भी ध्यान तो राखणा ही पड़ेगा। अर जितनी जल्दी हो सके इसके फेरे फेरूंगा मैं। हाँ बाबू, या ए बात सही रहेगी। अर इस चक्कर में वो खेत के डमाले हैं कि ना, वा लाइन फाल्ट हो रही बतावै था वो। वो लाइनमैन कने फोन तो करया था, वो आज सांझ का नाम लेवै था। ले सांझ कै करवा दिए उसनै कह के। राम राम जी, यो कृष्ण का ए घर सै? राम राम जी, कृष्ण का ए घर सै। आप कौण, पिछाणे कोन्या? मैं एक जरूरी काम तै आया सूं। ताऊ, पहलां नू तो बता, तू सै कौण है? काम तो बाद में बताइए। भाई, मैं जनक का बाबू सूं। जनक का बाबू? तू ओड़ै के लेण आया सै? भाई, बात न्यू सै, मैं चाहूँ सूं इन दोनों बाळकां की खुशी। अपणी तो जात बिरादरी भी एक सै, फेर इनका ब्याह करण में के दिक्कत सै? थमनै ना होगी दिक्कत, दिक्कत हमनै सै। हमनै छोरी के करम ना फोड़ने, थारा ब्योंत देखो अर म्हारा देखो। ओ ताऊ, मेरी माँ सही कह है, थारा म्हारा कोई मेल कोनी, हमनै कोनी करणा यो रिश्ता। भाई, तू ओड़ै आके बैठ गया है, बहुत बड़ी बात कर दी तनै। जिन पायां तै आया है ना, उन तै उल्टा चल्या जा, ना क्यां में घाल के ले जाणा पड़ेगा। खड़े हो ले। चल उरै तै जा। भाई, मैं थारै आगै हाथ जोड़ूं सूं, ब्योंत बाळकां की खुशी तै बड़ा ना होता। यो रिश्ता कर द्यो, आज थारा ब्योंत बड़ा सै, काल नै के बेरा म्हारा भी हो जा। अरे तन्नै घाट सुणै है के? जब एक बार कह दी अक हमनै ना करणा, ना करणा। काल तेरा ब्योंत बढ़िया होगा, उस खातर आज हम रिश्ता करां, फिर तू म्हारा समधी बणेगा। चाल अड़े तै। अर तेरे छोरे नै समझा लिए, जब मेरी भाण का लोवा धोरै दिख गया ना, तो जान तै खो दूंगा। चल अड़े तै। ओहो, आज तो कती ए दोफारा हो गया, जागै ना आई, इसी नींद आई। वो ढांडे भी तुड़ा रहे होंगे। ल्याऊं छोरी नै जगा द्यूं सूं, वा घर का तो कर लेगी। प्रिया ए, ए प्रिया, तू भी न्यू ना उठे, जगाणी पड़ेगी। प्रिया, ए बेटी खड़ी हो ले, आज तो वे डांगर भी तुड़ा रहे होंगे, कत्ती लेट होगी। तू भी बोल्या बिना खड़ी ना होवे। प्रिया, ए प्रिया, ए प्रिया, हैं? कित गई वा छोरी? कटवा दी म्हारी तो नाक। ले राज के बाबू ने बताऊं सूं। राज के बाबू, राज के बाबू, राज के बाबू, कित गया? अरे के हो गया? तड़के तड़के सांप देख लिया तने? चाला हो गया, चाला। अरे किमे बात भी हुई होगी, बताओ भी की। वो प्रिया ने जगाण गई थी, वा बेड पे कोनी। हाँ? कोनी। बेड पे कोनी प्रिया? ले भाई, जिसका डर था वो ए काम हो गया। माँ, के हो गया? क्यूकर हाथ पैर फूल रहे हैं? बेटा, बात तो इसी सै, वा प्रिया घर छोड़ के भाजगी। ले भाई, म्हारी तो नाक कटवा दी इसने समाज में। जिसका डर था वो ए काम हो गया। माँ, मन्ने तेरे तै 100 बार कही थी, इसका ध्यान राखिए। तो के करूँ बेटा, मैं के पूरी रात उनका पहरा दूँ? मैं तो रात ने सोई भी लेट थी, के बेरा वा कुई लिकड़गी। इब क्यूकर मुंह दिखावांगे इस गाम समाज में हम? दुनिया थू थू करेगी, के बेरा के के सपने देखे थे, मुंह दिखाण के लायक भी ना रहे इब तो हम। बेटा राज, मोटरसाइकिल काढ, ढूंढ के ल्यावांगे, किते तो पावेगी। हाँ बाबू, चल। ठीक सै स्याणा, जाओ ढूंढ ल्याओ, के बेरा किते पा जा, थोड़ी बहुत इज्जत बच जा म्हारी भी। छोरी ने नाक कटवा दिया। प्रिया, यो सै अपना आशियाना। बाबू, बाबू। बेटा, या तो वाही छोरी सै ना? हाँ बाबू, आज तो या तेरी बहू है। मन्ने अर प्रिया ने कोर्ट में लव मैरिज कर ली। बेटा, बहू के घर आले थमने टोहते फिर रहे होंगे, थारा आड़े रहना ठीक कोन्या। हाँ जनक, बाबू ठीक कह है। मेरा भाई अर बाबू आपां दोनों ने जान तै मार देंगे। आपां ने किते और जाकर रहना होगा। कोई ना, इसका भी इंतजाम हो जाएगा। ठीक सै बाबू, हम चालां हैं इब। ठीक सै तो बेटा, अपना ध्यान राखियो। हे भगवान, मेरे बहू बेटा की रक्षा करिए। एक हफ्ता हो गया, उस छोरी की म्हारे धोरे किम्मे खोज खबर कोन्या। बेरा ना, उनने धरती निगल गई, अक आसमान खा गया, ढूंढ्या तो भी ना पा रे। अरे म्हारे माथे के ऊपर बदनामी का कलंक लागणा था, वो गया लाग। इब चाहे मिलो चाहे ना मिलो, कोई फायदा ना है। एक बात तो सै, आपां उस दिन उसकी बात मान लेते तो आज यो दिन देखणा ना पड़ता। वा दुखी रहो चाहे सुखी रहो, आप रह लेती। माँ, प्रिया जब मेरी आँखां आगे आगी ना, तो घेंट मोस के मार दूंगा। बस बेटा बस, शांत रह। उसने तो जो कर दिया वो कर दिया। इब तू कोई गलत कदम ना ठा दिए, ना यो घर बंद हो जाएगा। ठीक कह सै बेटा तेरा बाबू। मन्ने तो एक डर और सै, कदे यो किमे उल्टा सीधा ना कर ले। अणका भी गरम खून सै, बेरा कोन्या के हो जाएगी। के करे तो, या सिचुएशन के देखी जा सै, जवान खून सै, खौल रहा सै। छोरी ने चाला पाड़ दिया, नाक कटवा दी म्हारी। लो जी, चाय पी लो। ल्या दे। जनक, इब मैं बहुत खुश हूँ कि आपां जन्मां जन्मां खातर एक दूसरे के होगे। हाँ, मैं भी बहुत खुश हूँ इस बात तै। जनक, इब मैं हर सुख दुख में ना थारे साथ रहूंगी। अच्छे माड़े टेम ने क्यूकर भी काट लूंगी थारी गेल्यां। ठीक सै, तू मन्ने एक बात बता, थारे घर का की याद ना आती के? याद तो आवे है, पर थारी गेल्यां रहण का जो सुख है ना, वो माँ बाप तै दूर होण के दुख तै भी बड्डा है। चल ठीक सै, चाय पी के फिर मन्ने काम पे जाणा है। ठीक सै। टिफिन पैक कर दिया? हाँ, पैक कर दिया। ल्या दे फिर। इब गाम में जाणा भी पड़ेगा, काम तो सारे करणे पड़ेंगे। इब गैलड़ी बातां ने याद करके के करां? उसने तो किमे कर दिया, वो कर दिया। हाँ, ठीक है या बात तो, काम तो सारे करणे पड़ेंगे। बाबू, मन्ने जनक का बेरा कढ़वाया था, वो उसके गाम में तो ना रहता। अरे, जब गाम में रहता तो हम उस प्रिया ने ले नहीं आते के? बेरा ना उस प्रिया के दिमाग में के आई लव मैरिज करण की, चाला पाड़ दिया छोरी ने। ठीक सै, इब तै आगे प्रिया म्हारे खातर मरगी अर हम उस खातर मर गए। आज तै आगे उसका जिक्र नहीं होणा चाहिए घर में। न्यू क्यूकर भूल जाऊं श्याणा, अपणी कोख तै जन्म दिया है उस ताईं, माँ सूं मैं उसकी। अरे तो मैं भी उसका बाप सूं, आंगली पकड़ के चालणा सिखाया, कंधे पर बैठा के घुमाई वा। अरे इतना लाड प्यार दिया उस ताईं, अर उसने म्हारे ताईं यो फल दिया। बस बाबू, एक बार जब मिल गए ना, तो सारी मन की पूरी कर ल्यूंगा। उनने बेरा पाट ज्यागा कि भाजण का के अंजाम होया करे। बस बेटा बस, इब कानूनी तौर पर वे पति पत्नी सै, अर वा जड़ै खुश सै ना, रहण दे उसने खुश। हम म्हारे घरां खुश सां, अर वा आपके जगह। आज पाछै इस घर में उसका कोई जिक्रा नहीं होगा। के बात, आज तो किमे घणे लेट हो गए। काम में इतना हो जा सै। फिर एक आधा दिन जल्दी भी आ जाया करो, किते बाहर घूम फिर आवां। पूरा दो टेम की रोटी का टोटा हो रहा है, तन्ने पिकनिक की पड़ रही सै। तो क्या हो गया, अपनी लुगाई की इच्छा पूरी नहीं करोगे? कर दूंगा, कर दूंगा। आज रोटी सब्जी भी न्यू की न्यू बच रही है, के बात, खाई क्यों ना? तू मेरा पेंडा छोड़ेगी कि नहीं? मेरा पहले ही मूड खराब हो रहा सै। इनके के हो रहा है आज, किमे बदले बदले से लागे हैं। जनक, जनक, तू दारू पी रहा है? जनक, के है ये सब? मैं कई दिन तै देखण लाग रही सूं, तू बदलता आवे है, अर आज तो तन्ने हद ए पार कर दी, तू दारू भी पीण लाग गया। तो मेरे कमाई की पीऊँ हूँ, के तेरे बाप की कमाई की पीऊँ सूं? तू मेरे बाप पे क्यों जावे है? अरे न्यू कर, मेरे खातर सलाद काट के ल्या। घर में राशन तो खत्म हो रहा है, सलाद तेरे हाडां का काट के ल्याऊं? तू मेरे ते घणी ऊंची आवाज में बात करेगी। जनक, तन्ने मेरे पे हाथ ठाया? हाँ ठाया, अर अच्छा ठाया। मैं तेरे खातर अपने घर क्यां ने छोड़ के आ रही हूँ और तन्ने मेरी ही कदर ना राखी। तू मेरी कद तै होगी? तू थारे घर का ही ना हुई, तो तू मेरी क्यूकर हो जाएगी? वाह, वाह मेरे प्यार, दिखा दी अपनी औकात। तेरे जिसा की वजह तै लव मैरिज बदनाम है। मैं अपनी हंसती खेलती जिंदगी में तेरी वजह तै आग लगा के आई। अर इब ना तो पहले आला तू रहा और ना तेरा प्यार। मन्ने अपने माँ बाबू के माथे पे भी कलंक लगा दिया कि उनकी बेटी घर तै भाज गई। फिर तू के कल्ली भाजी है, मैं भी अपना सब कुछ छोड़ के भाज्या हूँ। घणा ज्ञान ना बांटे मन्ने तू। ले, एक कान्ना की बाली काढ के दे मन्ने, पीसे खत्म हो रहे हैं और मेरा मन कर रहा है दारू पीने का। और अच्छा, आज मेरी कान्ना की बाली बेचेगा, काल मन्ने भी बेच दिए। यो ही है के तेरा प्यार? प्यार तो तू भी करती होगी मेरे ते। इस प्यार में मेरे खातर यो काम भी नहीं कर सके तू। ले, कान्ना की बाली काढ के दे, और जरूरत पड़ी तो तन्ने भी डिगा दूंगा। जनक, हाथ मत लगा दिए। अच्छा, तेरे हाथ में। माँ, माँ। अरे भाजेगी कड़े, पहली घर ते भाज गई, फिर मेरे कना दी भाज गई। छिकी ना है के भाज भाज के। माँ, बाबू, माँ। बेटी प्रिया, के हो गया? तू के करण आई है अड़े? माँ, बाबू, मेरे पर गलत फैसला लिया गया। मन्ने थारी नाड़ नीची करी है समाज में। हो सके तो मन्ने माफ कर दो। माफ कर द्यां? तन्ने बेरा भी सै तन्ने के करया है? अरे तन्ने बहुत दिल दुखाया सै म्हारा। तन्ने समाज में बैठण जोगे ना छोड़े हम। लोगां के ताने सुण सुण के म्हारा जीणा हराम हो रहा है। सिर्फ तेरे कारण होया है यो। चली जा मेरी आंख्यां आगे तै। प्रिया, तू के करण आई खड़े? बावळा होग्या के? न्यू मत करे। राज। के करण लाग रहा है यो? ना माँ, मैं इसने जान तै मार दूंगा। इसने समाज में म्हारी नाक कटवा दी। भाई, मैं थारे सबकी कसूरवार सूं। चाहे मन्ने माफ करो और चाहे किसी भी सजा दो, मन्ने सब मंजूर सै। मन्ने दुख इस बात का है कि मेरे पे इसी गलती हो रही है जिसने मैं सुधार ना सकूं, और मन्ने उस गलती का भुगतान भी मिल गया। मन्ने माफ कर दो। भाई, मैं रोज घुट घुट के मरण लाग रही हूँ। बेटी, इसी के बात होगी जो तू रोज घुट घुट के मर रही सै? हम ही माँ बाप सां तेरे, तन्ने तो गलत कर दिया, हम तेरे साथ ना कर सकते। बता बेटी, इसी के बात होगी जो तू रोज घुट घुट के मरण लाग रही सै? माँ। रो ना बेटी, आजा बैठ के बता। स्याणा, छोरी किमे घणे दुख में लागे सै। के बात होगी, बूझो इसते। माँ। प्रिया, बता के बात सै? देख लिया बेटी, माँ बाप के दिल ने दुखा के कोई सुखी ना पाया सै आज तक। देख्या बेटी, तू न्यू कहवै थी अक वो मेरे तै बहुत प्यार करै सै, मन्ने खुश राखेगा। 2 महीने में उसने अपना रंग दिखाणा शुरू कर दिया। प्रिया, आजकल का प्यार होवै इसा है, जो उस दिन तू म्हारी बात सुण लेती, तो ये दिन देखणा ना पड़ता। बेटी, तेरे कारण हमने लोगां की बहुत बात सुणी है। लोग तो सुणावेंगे जी, इब बेटी दुख में सै, आंका सहारा ना बणांगा तो दूसरी बळ सुणावेंगे। लोगां का काम तो सुणाणा ए सै। इब बेटी दुख में सै ना, तो आंका सहारा बणो, साथ दो इसका। माँ, बाबू, मन्ने माफ कर दो। आगे तै जिंदगी में कदे कोई शिकायत का मौका ना दूं मैं तमने। कोई ना बेटी, गैलड़ी जिंदगी ने भूल जा, आगे नई जिंदगी की शुरुआत कर ले।